भीमड़ा, जो बात कही है ना, उस पर गौर कर तू। यो कौन सा मतलब होया भी कुलदीप ने न्यारा कर दिया? रोटियां की तो मन्ने भी कही थी, इनकी तो बड़ी चिंता था ना। तो रोटियां की कही तो थी, फिर आप रुके तो कोनी नीचे, सीधे ऊपर आ गए, इतना में इनने हलवा की कह दी। उसे बहू बहुत बढ़िया आई है। और सारा काम आपे आप कर ले है। मुंह भी खानदान घर से है। और अब रोशनी तो न्यू बोली, ए, पूरी गली में कोनी इसी बहू आई है थारे तो, बहुत सुथरी। बढ़िया बहू है, बढ़िया बहू है, सारा काम करे है। मगर अपन तो यो ही चाहिए, अपनी दो टाइम की रोटी दे दो सुथरी तरिया। और बहू मतलब कहने का मतलब यो सब बढ़िया खानदान घर से बहू है। हाँ। अपने कर्म सुधर गए। बस यो ही देख्या जा, लेणा देणा तो सब भूल जा, अब क्या करना, बालक बढ़िया आ जाए। सुनो, इस तरां की बहू है ना, जो भाग्यवान आदमी हो ना, उस घर में आया करे इस तरां की बहू। देख स्याणी, इब तै तेरे भाई भाभी तै थोड़ा सा दूर रह, क्यों पहले तो आप एकले थे, तै भी एकली रहा करदी, मैं बाहर रहा करदा। अर इब आगी बहू, इब ज्यादा कर तो बहू कान ध्यान दे, बहू से ज्यादा बात कर, बहू ने धोरे बिठा। मैं के बावली थोड़ी हूँ, फिर भाई भाभी है ना, एक सेती कोनी तोड़ के बगाए जाया करें। राम राम तै सब काम हो जाएगा। देख स्याणी, मेरा सिर्फ एक कहने का फर्ज है यो, तने समझाऊं मैं तो, बाकी तै खुद समझदार है। हाँ ठीक सै, मैं के पागल थोड़ी सूं। हाँ ना, फिर भी मेरा फर्ज है समझाने का। ठीक सै, चा ल्या दूं तमने? हाँ, चा तो ले पीवाएंगे, सर्दी का टाइम सै। एक परांठा भी ल्या दूं ना? ले, तेरी मौज सै, जो तो ले आओगी। बहू आ पाछे तो सारे काम लागी करण तू आप पे। अच्छा, पहला के मेरा बाप करया करदा? पहले कम करया करदी। कम बोल्या करो। हाँ। हाँ भाई। भाई, वो मुनीम का फोन आया था। हाँ। 30 एक हजार रुपये की कहवै था। क्या था? कहने थे उसने, क्या ही नहीं। कम भी होगा। चलो दोनों के दोनों, कितनी देर तै हलवा हलवा पुकार रहे थे, बना दिया जो। हलवा? रोटियां की तो मन्ने भी कही थी, इनकी तो बड़ी चिंता था ना। तो रोटियां की कही तो थी, फिर आप रुके तो कोनी नीचे, सीधे ऊपर आ गए, इतना में इनने हलवा की कह दी। सही है। तो फिर कोई बात ना भाई, चलो नीचे, तीनों कट्ठे हलवा खा लेंगे। हाँ, घणा ही बनाया है, खा लो, चलो। अरे तो न्यू देख ले ना, लुगाई ने पहले लोग की चिंता हो है, देवरा की चिंता है ना। हाँ बिल्कुल, मन्ने तो देवरा की चिंता है। भाई, माँ तो भी फालतू ख्याल रखे हमारा, ठीक सै? सही है भाई, ते राखियो क्यों ना, मेरे कन के हमेशा रहेगा यो मौका। आगे ब्याह जांगे, इनकी घरआली आप राखेंगी। सही कहा। तो आगे मेरा भी ब्याह होगा कि फिर? नहीं, तो फिर इनका ब्याह है पीछे मैं थारा ध्यान। मेरा भी ख्याल और को रख पाछे। सुनो, इब तो आप माँ के ज्यादा लाडले हो, सही कह रही हूँ ना? माँ इन पे इतना ध्यान ना देती, तो इन पे ध्यान मैं दे लूँ, माँ थार पे ध्यान दे ले है। और क्या, माँ इन पे ध्यान दे ले है भाभी, यो म्हारे पे ध्यान दे ले है। नहीं, बिना ध्यान ओडो हो गए माँ के हैं। वा बात कोनी कहती, पर फिर भी ज्यादा लाड प्यार तो। इसने देख ले, सब कमलियामेट कर दिया। परवीन, तू बता दे, ज्यादा लाड प्यार माँ किस तै करे तीनों में? वो तो भाई कुलदीप ने ही मिला है। बस तो फिर। यो हमने बांटा है। चल भाई, हलवा खा ले, म्हारी देखी रे, तुम तो खाओ हलवा। ना भाई, गैल चाल, तीनों जने इकट्ठे बैठ के खाओ। आपने लगे है ये थारे बिना खा लेंगे? ना लगे तो कोनी, पर माँ के बेरा भाई, फिर मैं भाभी के कहते, चलो खावांगे। आ जाओ। कुलदीप, इस जमीन का क्या करना सै? इसका या खाली पड़ी है। बाबू, मैं न्यू सोचूं था, ये तो पढ़ लें साल दो साल और, ये नहीं नौकरी लागे, फिर जमीन में रुलना है। तो भाई किसी ने आधे ने बटाई ने दो इसने, जमीन की न्यू भी खराब माटी क्यों करो भाई? बस यह मैं सोच रहा था भाई, एक बार बूझ ल्यूं उन तै, जो नीत तो, नहीं खेती के लावा फिर के फायदा है न्यू तो। तुम तो बूझ ले बेटा एक बार। राम राम जी। राम राम जी, राम राम, राम राम। हाँ बेटा। आ जाओ। ठीक सै। अरे बैठ जा ना, के बात? बैठो, बैठो। और ठीक सो ना? के बतलाओ थे बाबू बेटे? बस यह है अपना घर बीत की बातचीत चल रही थी। राम राम जी, राम राम। निर्मला से मिल लेता हूँ। हाँ, यह घर बीत की बात चल रही थी बस। अच्छा, अच्छा। हाँ। मैं न्यू कहूँ था रिश्तेदार, एक मेरा यार बास है, सुबह। अच्छा। वो न्यू कहूँ था एक छोरी है। अच्छा। और तेरा भाणजे का छोटला करवा दूं रिश्ता। रिश्ता तो ले, रिश्तेदार लेणा है, देणे सै। फिर बाबू दोनों इकट्ठा देख लेंदे ना, एक घर में हो जावा नचीत कहानी। तो देख लो भाई, थारा जिस तरह से वो रिश्तेदार थारा मामा आ रहा है, यो भी समझदार है। ना बैठी सेटिंग। बात तो वो सही है तेरी, खर्चा में खर्चा लिकड़ जाएगा। खर्चा वाली बात कोनी, कि म्हारा रला मिला परिवार है, और दो भाण कट्ठी आ जाएंगी ना, तो बसा रह जा सब। हाँ, वो भी बढ़िया है भाई। और को बात देख भाई, उसके तो एक छोरी बताओ था, और कोई ढंग का रिश्ता आ गया, दो भाण होंगी इकट्ठी, तो मैं करवा दूंगा बात। चलो, आप समझदार सो, आपके भी तो भाणजे से हैं। और बहने तो सही। खर्चा तो मेरा भी लगेगा। हाँ, लगेगा, क्यों नहीं, पूरा लगेगा खर्चा तेरे। तो भरना पड़ा, तो नहीं करना। मैंने सोची देख में काम चल गया। ना, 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 खर्चा बढ़िया लगेगा तेरे। चल, ठीक सै। हाँ। और तबीयत ठीक सै ना? हाँ, तबीयत ठीक सै। चलो, बहुत बढ़िया। हाँ, चाय बनवा दे बेटा। बना भाई, तेरा मामा आ रहा है। अरे थोड़ी मलाई गिरवाइए चा में भाई, तेरा गैस बन जाए। हाँ भाई, हाथ मरवाणा है। के करूं, सुक्की चाह है ना, हाँ। हजम ए कोनी होंदी, मेरा ने किसी आदत गेर दी। मलाई गिरवाऊं ना? हाँ, कह दी मैंने। हाँ, मलाई गिरवा, अच्छे। और क्या? सारे काम बढ़िया रहे, बढ़िया भैंस दूध देण लाग रही, दो दो। रिश्तेदार बैठे, इतने मन्ने के चिंता है। ना, मौज ले। और के? भाणजे भी तेरे मेरे बरगे हैं। ओहो, ये भी बढ़िया सेवा तो बुझे ना बस। बढ़िया सेवादार छोरे सैं। ठीक बात है। हाँ। बिमला, के बात है? नूने चक्कर भी को मारै नी तू, अर ना मन्ने बुलावै उरे ने। के चक्कर मारूं भाभी, तन्ने बेरा है, बहू है ना, बातें लाए राखै है, सारा दिन याद देणा रहवै, कुकर दिन कट गया। ना वा बात करे तू उस बात मन्ने ही बुला ले, मेरा भी जी लाग जा। तन्ने कुकर बुला ली, मेरे तो काम चल जा सै। हाँ, देख, बदल गई बिमला तू तो। ना बदली कोनी, ध्यान ए कोन जावै तेरे कान तो। देख्या। और? चलो भाई भगवान अच्छा सुन डाल, लदो बदो और जोड़ी बनाए रख, अच्छा बहू गेली तेरा टाइम पास हो जाएगा। हाँ, और फिर मैं नू कहूँ हूँ, ये थोड़े दिन के चोचले सैं। किसी बात करे है? हाँ। चोचले क्या ते हैं? चोचले सैं बिमला, तुमको ना मन लाग जा है, पाछे मन्ने बुलावेगी, जूत बाजेगा जी दे। किसी बात करे भाभी, लड़ाई आली तो कोई बात ए कोनी, और उसका तो नुए मुंह पे कोनी लड़ाई के हो है। मन्ने कुछ हाथे छा करे सारा दिन, यो खा ले माँ, यो कदे गाजर का हलवा बनाओगी, और कदे किमे बनाओगी, कदे आलू के परांठे, कदे मूली काट के ले आओगी। मन्ने कुछ खूब सेवा करे भाई मेरी तो। ये थोड़े दिन की बात हो सै, ये गाजर और मूली सै ना प्लेट में जांगी ना गाल में, और चुगदी पाओगी, उस दिन मैं बताऊंगी बिमला के चुगे साथ तू। क्यां तै इसी बात करे भाभी, तेरे दो चार बहू आ रही है के तेरी फेंकी सै के प्लेट, जब तेरा याद हो। मेरा कोनी, मैं तो गाल में देखूं सूं सारा दिन तमाशे लुगाइयां के। फिर गाल में होंगे, गए बीते घरां में होंदी होगी, या बात म्हारे कोनी हो कदे भी, ना तो मैं करूं मेरा मंतर, ना मेरी बहू इसी। ठीक सै। हाँ। स्याणी अच्छी बात सै, लेकिन मन्ने ये तमाशे थोड़े दिन के लागैं सैं। ना, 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 सुथरी बात करया कर बिरमती, ये तेरे मुंह पर अच्छी कोना लागैं। ना, मैं तो ऊं बताऊं सूं, अच्छी बात सै, बढ़िया है। और तन्ने गुण मैं तो चीज घाल के देवर बढ़िया है, अच्छा तेरी बुढ़ापा में सेवा हो। और? लेकिन ये थोड़े दिन के चोचले हों सैं। थोड़े कोनी, इब वाए बात सै भाई, इब तो अपना हिसाब तो बहुए देगी, इतना हो गया इन्हें। ओ। भाभी, वे सारे स्वाद कोनी इब। चादर भी बिछा राखी सै, तकिए भी, ओ तेरा। नहीं तो दे सूट भी प्रेस कर कर धर राखे, के बात करां तू, मन्ने तक देख प्रेस के पहरे कोन थे, देख ले। के हो गया? एक सेकंड रुको। अच्छा, नू बताओ, माँ खातर या साड़ी यूज कर लूं? बनारसी या बढ़िया लगेगी माँ पे, या पहरा दूं? अरे तू रहण दे, माँ ने तो सूट सलवार पहरण दे, जो कि पहरा बुढ़ापा में। माँ जा रही है किते मामी के साथ, तो साड़ी पहरा के भेजूंगी। जल्दी बताओ। तेरा आगे पाछे और भी किमे रह गए? मतलब? माँ, बाबू। चुप रहो तुम। एक वो थारा ब्लेजर कित रखा ग्रीन कलर वाला, परवीन वो पहर जाएगा। वो ब्लैक शर्ट डाल रहा है, तो उसके ऊपर वो ब्लेजर बढ़िया लगेगा। के चाहूं तू, बता दे ना। के बात होगी? अरे बात तो क्या होती, कदे माँ, कदे बाबू, कदे परवीन, अरे ये मैं पागल सूं के? मतलब? वो मेरे ते भी ध्यान दे लिया कि ना भाई, यो पहर ले, यो खा ले, कोई मतलब ही कोनी। इब तक सारा लाड प्यार आपने मिला है सब घरक्यां का, सब तै बड्डे बेटे हो थम। और फिर तू खोस ले ना लाड प्यार ने। मैं क्यों खोस लूं? तो बड़ा मिला, बड़ा मिला, जबकि कहने की लायर है मेरी। तो अपना फर्ज है इनका ध्यान रखना। आपने बेरा है, ये बड्डे हैं अगर माँ बाप, तो आपां नहीं देखांगे तो और कौन देखेगा? चलो, बहुत बढ़िया बात है। के बात? बर्दाश्त कोनी होती है चीज। बर्दाश्त तो अच्छी बात है, सबका ध्यान रख, लेकिन थोड़ा बहुत तो मेरा भी रख। अच्छा, आपका ध्यान कोन रखती मतलब मैं? और फिर आपका प्यार प्रेम देखा है मैंने इनमें, परवीन में कितना एज है, सीनू में, माँ में, बाबू में, उसके बाद तो मेरा ज्यादा लगाव हो गया। नहीं, पहले तो मैं भी नॉर्मली रहा करती। मेरा भी सा है, मैं नड़दा कोनी। एज तो भी रख, अच्छी बात है, सारा सेवा कर, लेकिन थोड़ा बहुत टाइम तो मन्ने भी दे दिया, बैठ जा, थोड़ी बतला लिया कर। चलो, एक बार मैं माँ ने तैयार कर आऊँ, उसके बाद आके बैठो आप। काम तो वही करना जो तन्ने करना सोच रखी है, मैं तो बेहुदा हूँ, मैं भोकूं। वा बात कोनी, नहीं। पर फिर भी माँ लेट हो जाएगी। और क्या टाइम है, नू देखिए एक बार। 11:30। 11:30 ना। रोटी दो बार तो कह ली मेरी ख्याल तै। गरम गरम खाऊंगी, गरम गरम खाऊंगी, कद? 2 बजे? ना, इबे बनाऊंगी। बस 5 मिनट का टाइम दे दो, 5 मिनट में माँ का साड़ी लपेट दूँ, 5 मिनट में रोटी तैयार बस। और कुछ खा लो इतना कि मैं ला के दूँ खाण का? हाँ, इतना गाय का गोबर हो लिया दे बाहर तै ठाटू के। ठीक है, एक बार इतना सीनू और भी आ जाएंगे, फिर इकट्ठे खा लियो तुम तीनों। खा लिए इतना। है भैया के लिए खाओगे? माँ तै कहनी पड़ेगी, माँ तेरे देख ली बन गई। ना, ना, बस 5-10 मिनट में सीनू और आ जाए, मैं फोन करूँ एक बार उनका धोरै कित सी आ लिए, फिर खुआ दूँ। सीनू और आओ नहीं तो तू खुआओ ना। वहाँ कोनी, फिर भी तीनों इकट्ठे बैठ के खा लोगे? खा के आओ, बाजार में जा रहे हैं, मेरी बाट कौन देख देवा है? रोटी तो खाओगे, उन आज मटर पनीर बना के कही तो जा पहले उन्हें खुआ दिए, तू मत माँ पे। माए, रोटी खा लिए एक बार, या तो कोनी, इसी पार करेगी। आज सरक रे तावले तावले। बिमला, मेरी बात सुन तू ध्यान तै। या बहू सै तेरी घणी तेज नी लागै सै मन्नै। क्यूकर तेज? तेज नू सै अक इन देवरां कै है ना, मीठी मीठी बात करी जा सै, कदे किमे बणा के खुआवै सै, कदे किमे, के बात है? फेर देवरां नै या ना खुआवैगी तो और कौण खुआवैगा? छोटे देवर सैं अगली के, हेज राखै सै। बिमला किसी बात करे, इसकी बात का मतलब कोनी समझी। मैं बताऊं हूँ, सुन मेरी बात। हाँ। उन्हें काबू में कर लेगी। हाँ। समझण की कोशिश करे, मैं तेरा भाई हूँ, दुश्मन कोनी। उन्हें काबू में करे पाछे। यो अनाथ है, सारी प्रॉपर्टी पे कब्जा करवा लेगी। मन्नै तो भाई तीनों बेटे बराबर सैं, किसी बात करै तू? विमला, तू तो बावली रहेगी। मेरी बात समझने की कोशिश करे। देख, ये सौतेला बेटा है तेरा, और धीरे धीरे है ना, सारा दिल में जगह बनाने लाग रही है वा। और थारी जात नहीं बुझेगी बाद में। भाई, तू किसी बावली बात करण लाग रह्या सै। विमला, उसका कोई चक्कर कोनी, चक्कर एक सै, प्रॉपर्टी में हिस्सा लेण का। एक बात बताऊं तन्नै, मन्नै अपणे बेटे तै भी प्यारा है कुलदीप। बस तू किसी बात करण लाग रह्या सै। बात कहो सै तेरा भाई, वा कोनी सुणे तन्नै। मन्नै कोनी थारी बात अच्छी लागदी, के कहो तम ही। भाई तो इसनै दुश्मन लागे सै। हाँ। अच्छी बताओ ना, तेरे दिमाग में बैठती कोनी वो बात। बता, किसी बात करे, बोले भाई बा करना अपना राखा भाई, फालतू बात ना करे मेरे तै। फिर हम क्यों चिकट मारां खामखा में? हाँ। होण दे इसके लिए जो होण दे। तो मेरे बालकां में बता, मैं कदे नुए ना करे, मेरा कुलदीप दूसरा सै। तो तेरी आँख खोल ले या तीसरी, जा तो बता तन्नै। इसका मतलब हम दूसरे हो गए, तेरे किमे लागते कोनी। भाई, आप पे खुल जाएगी मेरी आँख तो, ठीक सै ना? विमला, तू म्हारी बात नै समझण नहीं लाग रही। इब तो राजी राजी बोले है, काल नै सब पे काबू करके अर तन्नै एक ओड़ नै बिठा देगी। दोनों बालक सैं, ब्याह जाएंगे काल नै। फिर एक बात बताऊं तन्नै, तेरै समझ में आवै तो, कुलदीप म्हारा कोई दुश्मन कोनी। मैं नू ना कहंदा उस ताईं प्रॉपर्टी में तो हिस्सा ना दे, लेकिन एक बात बताऊं, काल नै प्रवीण होर का ब्याह हो जाएगा, दोनों तीनों भाई हो जाएंगे इकट्ठे। काल नै फिर जूत बाज गया, फिर भी तो अलग होंगे। गाम में साई हो जाएगी। बिमला, तै सै थोड़ी भोली है, और गाम थू थू करेगा, उससे पहला समझ जाएगी ना, तो फायदे में रहेगी। तेरे कानी ननद करके सोचूं मैं तेरी या बात है। और के? ठीक सै। और हमने के लेना देना है बेबे? हाँ। ठीक सै भाई। किसे ने दे और किसे ने दे भलाए, हम तो तेरी रोटी खावां सां, जात तन्नै राह की बात कवां सां। ठीक सै ले, न्यारे तो होंगे, तीनों भाई ब्याह होगा तो न्यारे भी होंगे। फिर कोई बात ना, मानूंगी थारी बात, ठीक सै। तू बैठी है ना, इतना तो हमने भी सारा सै। फिर ना तो फिर हम भी लिकड़ जावांगे आड़े तै किते। और? तो भाई, तमने कौन नाटै सै आण तै जाण तै, बता तो दे। इस बात का जिक्र ना करिए। हाँ, मैं क्या खातर करूँ? मेरा भाई। पागल हो रहा है, मेरे भाई भाभियां की बात कदे भी ना बताऊं मैं। हाँ। घरां बेरा कोनी तन्नै मुच्छल का। हाँ। अच्छा, नू करिए। हाँ, पाड़ के खा जाएगा मन्नै। चल छोड़ बेबे, भूख लाग रही, किमे चाल के बनवा ले। हाँ भाई, बनवाणा के सै, गाजर पाक बना राखी सै, चलो। देख विमला, जो बात कही है ना, उस पर गौर कर तू, ठीक? और चल। मैं तमने एक बात कहूँ थी। बोल। मैं नू कहूँ थी, इब कुलदीप ने न्यारा कर द्यां आपां। क्यों, किमे दिमाग में खराबी है? दिमाग में खराबी कोनी, तड़के दो बहू और आवेंगी, उनका के बेरा किसा मतन सै। पहला ही मैं नू सोचूं हूँ, बांट चूट के न्यारा कर द्यां इसका काम। घर बार नै न्यारा नहीं पाड़्या करै, जोड़्या करै। किसी बात करै है, जोड़्या करै, तो मैं के न्यारे पाड़ूं हूँ, घर में रहेंगे। यो कौन सा मतलब होया भी कुलदीप नै न्यारा कर द्यां? किमे सोच समझ के बात करया कर, इब तो पहले एक ए तो ब्याह सै। मैं सही कह रही हूँ, सारे की जमीन बांट दे और बांट बूंट के दे दे इन्नै, किमे घर में तो वो दे दे। तो उसने के नाटां हां जमीन? तीन की तीनों आएगी तो सही है जमीन। इन्हें नाटां थोड़ी ए सां, टेम आवै जी, सारे काम कर देंगे। टेम कद आवैगा? आ गया टेम तो। अरे तो बेबर बालक स्याणे होए सैं, एक के तो ब्याह सही बे। फिर दो भी ब्याह जाएंगे, कौन सी कसर सै, ब्याह लेंगे उनने भी। हाँ, तो फिर कर दे न्यारे, घणी तावळ नहीं करया करै। पाछे सौ बात होया करै, मन्नै कह दी ना एक बार, तो कह दी। भाई, तै करे सै गलत बात, बाकी तेरी मर्जी। अच्छा, तू सही करे है। भाई, मैं तो देख जो बात कहनी थी, बात तेरे ती कह दी। कह राखी है, मन्नै भी कह दी ना, जो माननी पड़ेगी। चलो भाई, देख ले तो जिस तरह करे उस तरियां। अब बेटा, छुट्टी पड़गी के? कै दिन की पड़गी? 15 दिन। वाह भाई वाह, पढ़्या कर। रसोई में के करै माँ तू आड़ै? बस बेटा, बैठी थी। बैठी? किमे बनाण भी ना लाग रही, नू किस तरह बैठी फिर? बना लिया बस, नू ही बैठ गई। किमे बात भी होगी? बस बात तो के थी बेटा, यही बात थी, मैं नू कहूँ थी, इस खातर छोरी देख दी, परवीन खातर, तेरा मामा नै। हाँ, मामा जिक्र कर रहा था। हाँ, उसका दोस्त की है। मैं कहा, रिश्ता ले लिया यार। मैं तो कहूँ था माँ, दोनों इकट्ठा कर दे माँ किते। बेटा, दो छोरी तो मिलै कोनी रे, एक का करां कोनी, दूसरा का फेर हो जाएगा। हाँ, नू भी ठीक सै माँ, कोई ना, फिर कर लो। हाँ, और वा छोरी आवै भी घरां। घर में दो चार दिन में आवेगी, घर घर देख जाएगी। ए माँ, नू ठीक कोनी लागे, पड़ोसी के कहेंगे? कोई नई बात कोनी, वा पढ़ी उढ़ी सै, गली की छोरियां गेल्यां जाणै सै, उसकी भाईली भुईली कई सै। माँ, फिर भी ठीक कोनी लागे नू घर में बुलानी। कोई बात कोनी, इस बात नै तो छोड़। अरे बेटा, मैं तन्नै नू कहूँ थी, देख तन्नै बुरा ना लागे ना, तन्नै न्यारा कर दूँ। न्यारा कर दे? हाँ। प्रिया किमे कहेगी? ना, प्रिया तो किमे कोनी कही मन्नै आज तक। तो? कोई बात कोनी बेटा, मैं नू सोचूं दूसरी के बेरा किसी आओगी, अर के पाड़ती वाड़े को हुआ, तड़के भाई भाइयां के जूत बाज ज्या। पहले सै ना अपणा, लेकिन किल्ले काल्यां में तै भी, घर में तै भी सारा अपणा न्यारा कर ले कारोबार। माँ, किसी बात करे तू? ठीक कहूँ बेटा मैं। इब तो ना तो इसी कोई बात, अभी लड़ाई झगड़ा होंदा म्हारा, ना कोई मनमुटाव। इब तो ब्याह भी के बेरा कद होगा माँ, इब पहले क्यों न्यारे करे? जिब्बे तो मजा हो सै न्यारा होण का बावळा बेटा, अर कुड़का भिड़का भी ना हो जा। एक तो लड़ाई हो के न्यारा हुआ, अर एक न्यू हो सुथरा लागे। तो म्हारा में लड़ाई क्यों थी माँ? म्हारा तो प्यार ए घणा भाइयां में। एक बात बताऊं तन्नै, आजकल बेटा कोई बेरा कोनी, प्रिया तो बढ़िया सै, दूसरी का के बेरा किसा दिमाग होवै। हाँ, या बात भी सही कह माँ। अर फिर मैं के तेरे तै दूर सूं? ना बता। तो दूर कोनी माँ। फिर जो तन्नै चीज चाहिए घर में तो वा ले ले, किल्ले सै तेरे वो बंटवा दूंगी तेरे बाबू पर। मेरी बात सुन, जिसी मैं आज सूं बेटा, इसी रहूंगी, माँ में फर्क कोनी आवे। वा तो बात मन्नै बेरा माँ, तेरे प्यार में फर्क कोनी आवे। फिर कदे मैं रह्या कोनी ना अलग थारे तै, तो मन्नै भी ना बेरा ना जी लागेगा कि नहीं। अरे माँ, मन्नै मेरे तै ज्यादा है ना, मेरे भाइयां की टेंशन रहे। मैं तो उनके सामने या बात कह भी ना सकदा कि भाई मैं न्यारा रहूंगा। बावळा बेटा, किसी बात करे है, भाई भी उरे होंगे, वे भी देखेंगे, उनको आगे न्यारा करूंगी, कोई मैं अलग थोड़ी करूं तेरे तै। तो इब पहले या बात कहण लग रही माँ, के बेरा किसी आओगी, कल नै वा साथ बैठण दे ना, बोलण दे ना। फिर बेटा देख, वा आगत का तो किसे नै कोनी बेरा। अर तू रोवै ना मेरे होंदे, तू, मैं तेरे धोरे रहूंगी, चाहे यो घर ले ले, चाहे परला ले ले, नू बता। घर की जमीन की चिंता कोनी माँ। और फिर क्यों रोया? कोई माँ में तो थोड़ी बांटे है। अरे माँ तो एक ही है, इसी उनकी हूँ, इसी तेरी हूँ। बेरा कोनी माँ, डर सा लागे। ना बेटा, डरण की बात कोनी, मेरा लाल, मैं तेरे धोरे सूं, और तेरे तै, उन तै भी घणा दूंगी। और बता। माँ, कोनी चाहिए मन्नै किमे। मैं चाहिए तन्नै? कट्ठे रह जाओ भाई अर तू बाबू, बस और कुछ ना चाहिए मन्नै। ते जमीन तम सारी राख लो, घर राख लो। अरे बावळा बेटा, किसी बात करे, एक दिन तो देख बेटा न्यारा होणा ही पड़ेगा। देख, मैं तो तन्नै कहूँ तेरे फायदे की, आगे तेरी सलाह बेटा। कोई ना माँ, तू ये गलत बात कहेगी तो कहता अच्छी होगी, फिर भाइयां तै तू ये कही है, मैं तो नहीं कही जाएगी माँ। तू रोवै ना बेटा, बता के करूँ इस छोरा का, यो तो मेरे तै एक मिनट भी दूर कोनी होंदा। फिर के करूँ, न्यारा तो करना ही पड़ेगा मन्नै, मजबूरी है मेरी भी। एक बार फिर सोच लो। के सोचूं? आगे पाछे घूम के एक बात आवै बस। इसा के जुल्म हो गया म्हारे तै कि माँ नै या बात कही। पर कोई ना, नू कह्या करै, माँ के बुरा थोड़ी करै बालकां का। पर माँ नै यो सही भी ना करया। शायद मन्नै अपनी जाण में कोई कसर नहीं छोड़ी थी। मेरे मन में हमेशा या बात रह्या करती कि कदे माँ बाबू के दिमाग में या बात नहीं आनी चाहिए कि कुलदीप सौतेला है, ज्यांतै प्रिया म्हारे साथ गलत व्यवहार करे है। मन्नै हमेशा माँ, बाबू, परवीन, सीनू ये आगे राखे हर चीज में। और एक बात बताओ, माँ ने तो ले लिया यो फैसला, परवीन, सीनू, उनका के मुंह दिखाओगे? थारे तै बात करे बिना, थारे धोरे बैठे बिना, मौज मस्ती करे बिना, रोटी बिना खाते हुए, उनने आदत है थारी, एक एक मिनट, एक एक सेकंड उनने थम चाहिए। माँ ने एक बार भी नहीं सोची। ये बात करके ना तू जाने ना दे तो फिर चुप रहे, भी इन बातां का जिक्र ना कर। चल बैग ठा दे। रोणा कोई हल कोनी, जी तो बथेरा दुख पावै, इलाज भी के है। माँ तो कही थी, देख ले माँ, ना बेटा, राजी राजी न्यारे हो जाओगे तो बढ़िया है, और मन खराब होके फायदा। पर गलती तो बताओ माँ, के या गलती कर दी थमने? गलती कुछ कोनी भाई, भला काल नै परवीन का ब्याह होगा, तेरा किसी आओगी, किस ढाल की बात होंगी, आपस में भाई लड़ोगे। माँ भी सही ए कह है, तो प्यार प्रेम में कम तै कम राजी राजी न्यारे हो जावांगे। चल। ठीक सै बाबू, राम राम। जा बेटा। हाँ बाबू, जाना तो पड़ेगा। तो भाई, तेरी माँ नै मैं समझा लूंगा। बात समझाण आली कोनी बाबू। अरे, तेरे भाइयां बारे में भी सोच रहा है। तेरी माँ का दिमाग नै तो हम जाणो सो, मैं उन्नै समझा लूंगा बेटा। बाबू, मैं के जाके राजी हूँ, ना थारी बोड़िया जाके राजी। थारी माँ नै कही है, सोच समझ के कही होगी, उसकी बात टालांगे तो भी अच्छा कोनी ना। भाई, अच्छी बात कोनी भाई, घर में रहो बेटा। तो बाबू, मानदा रहूंगा। तै समझा बेबे नै, घर में रहो। बाबू, मैं तो कुछ ना कह सकती, मैं तो नुए सोच सोच पागल हो रही हूँ कि इसी के गलती कर दी हमने। ए, मैं समझा लूंगा भाई, ठीक कोनी भाई घर में। समझाण वाली बात कोनी बाबू, आंदा रहूंगा मैं, ऐसी कोई बात कोनी। भाई, अच्छी बात तो सै कोनी भाई, देख। बाबू, आप अपना ध्यान रखियो, गोली दवाई सब टाइम ते लियो, माँ का भी ध्यान रखियो। हमने बेरा है, माँ हमने भेज के राजी कोन्या, पर बेरा ना उनके दिमाग में के चाल रहा है, क्यों उनने यो फैसला लिया है। ना भाई, देखो, समझा लूंगा भाई तेरी माँ नै मैं। कुलदीप बेटा, समझाओ बेटा तै भी इसनै। बाबू, कोई फायदा कोनी। फोन कर दे बाबू, जरूरत पड़त किमे। ठीक सै बेटा, तेरे भी रहो, राजी खुशी से आ रही हो। ठीक है भाई। भाभी, रोटी ल्या दे, भूख लाग रही है। कुलदीप भाई, जल्दी आ जाओ। इसे ढाल रुक्के मारो, जणु कोई और गाम तै आ रहे हो तम। क्यां तै? माँ, के बात होगी? के बात क्या होती? उरै ना भाभी अर ना भाई। माँ, कड़ै गया भाई? भाई मन्नै शहर भेज दिया वो। हाँ भाई, वो शहर भेज दिया मन्नै। शहर का काम वो संभालेगा अर तू याड़े का काम संभालेगा। अर तू बेटा तेरी पढ़ाई पूरी कर ले। अर बेटा, एक बात और, तेरा सामान तो इस कमरे में धर दिया है अर तेरा झोरा इसमें धर दिया, तेरी भाभी आले में। आजाद कर दिया मैंने तम तीनों, आराम से रहो। के मतलब माँ? मतलब यो है बेटा, मेरे जिंदे जी मैंने तीनों न्यारे कर दिए, तम अपना खाओ कमाओ। माँ, तन्नै सोच भी क्यूकर ली अक हम भाई तै न्यारे पाट जावांगे? राम बरगा भाई है म्हारा, तन्नै दिमाग में ल्याई ए क्यूकर या बात? अर के कहवै है, भाभी आले कमरे में सामान धर दिया? हाँ। माँ, भूल जा इस बात नै। अगर राखी इस घर में आवेगी अर वा भाभी की जगह लेवेगी, इसा कदे भी ना होवे। अर जै तू न्यू चाहवै है, तो मैं यो ब्याह करण की टाल कर दूंगा। ना बेटा, किसी बात करे है, भाभी की जगह तो जब लिया जाया करे कि भाभी की जगह वो आ रही हो, ना गलत बोल रहा है। माँ, भाभी का कमरा है यो। फिर के? ठीक है, भाभी का हक सै, तो मैं क्यूकर ले लूंगा? कमरा, अर तूने सोच भी क्यूकर ली? हम तीनों भाई न्यारे न्यारे पाट जावांगे। कमरा कोई किसे का ना होंदा बेटा, कोई रह लियो कमरे में। ना माँ, यो कमरा भाभी का था, सै अर भाभी का ही रहेगा। हाँ, मैं हूँ बुरी थारे खातर, के मन्नै थारे खातर इतना नहीं सोचना था? माँ, तन्नै चाहे किम्मे सोच समझ के लिया हो यो फैसला, पर हम तेरे फैसले तै बिल्कुल खिलाफ सां। माँ, हम भाई तै न्यारे क्यूकर होवांगे माँ? अरे माँ। अरे दिल तै दूर तो मैं भी कोनी करना चाहती, मैं के करूँ फेर? तो के बात माँ? सोची के बेरा किसी आऊंगी दूसरी। अच्छा। अगर न्यारा फेर पाटेगा, पहले पाड़ दूं। तन्नै नू सोच के अक वो म्हारा सगा भाई कोन्या? माँ, ना। तन्नै कर दिया भाई फालतू है बेटा। माँ, तेरे मन में खोट आ गया के? या बात ना कहवे। बस माँ, बस मेरा आखिरी फैसला यो ही है, इतने भाई के कदम इस घर में नहीं पड़ेंगे ने, तो इतने मैं ब्याह भी ना करूं। ठीक सै? तो भाभी के कमरे के बारे में तो सोच भी मत लिए कि मैं इस कमरे में रहूंगा। चल ठीक है, मैं अपने आप नै तो एक हालात संभाल भी लूंगा, कम से कम सीनू के बारे में तो सोच, उसका पूरा कैरियर उसके सामने पड़ा है इबे, वो क्यूकर कामयाब होगा? मैं सारा के बारे में सोचूं बेटा, हम मर थोड़ी गए, माँ बाप सैं थारे धोरै, और वो के दूर के आ जाएगा वो। के बात माँ, उसनै माँ बाप की जरूरत कोनी है? म्हारे तै फालतू तो उसनै जरूरत है। ठीक है? मैं तो और कदे क्यूकर समझाऊं हमने थारी बात नहीं मानी कदे, लेकिन तन्ने एक इशारा करया है ना, तो उस इशारे पे खड़्या नाच्या कुलदीप। माँ, जो तेरा यो ही फैसला है ना, तो हमने तेरा फैसला बिल्कुल मंजूर कोन्या माँ। किसी बात करो बेटा, मन्ने जो मेरे मन में आई ना बस कर दिया। क्यूकर समझाऊं इन बालकां ने? मैं न्यू कहूँ थी, एक बार माँ के धोरै फोन तो कर ल्यो। आया बाद फोन ही कोनी करया है। के बेरा माँ ना कर पा रही हो फोन। रहण दे ना, खामखा जी दुख पावै, के फायदा। न्यू तो कह द्यो कि हाँ बस राजी खुशी अर पहुंच गया आराम तै। कोई ना, सांझ नै कर लिए। भाई। परवीन। ये सीनू, के बात होगी? अरे न्यू क्यूकर हो तुम? भाई, ओड़े आण तै पहले एक बार भी ना सोची म्हारा के होगा। अरे तन्ने म्हारी तै बात करना भी जरूरी ना समझा। कल तो हम जा रहे थे बाहर ना भाई, तो माँ ने बताई कोनी थारे तै? बता दी माँ ने, अर बहुत बढ़िया ढाल बता दी। पर आज हम वो घर भी छोड़ आए। जड़ै म्हारा भाई रहेगा ने, उड़ै रवांगे हम। भाई। परवीन, तू पागल हो रहा है के? तू माँ बाबू ने छोड़ आया एकला। और सीनू, तू भी, बालक कोन्या थाम, समझ गए? भाभी, चल, मैं तो समझ लूंगा। और फिर सीनू के बारे में तो सोचते, इसका तो सारा कैरियर पड़ा है। भाई, माँ ने जो फैसला लिया है ना, सोच समझ के लिया है। Our new कहै, माँ बाप का फैसला मानना चाहिए औलाद ने। मैं आड़ै शहर का काम संभाल लूंगा, तुम गाम में संभाल लो भाई, जमीन आला सारा। यो संभालना तो यो संभाल लो भाई, मैं उड़ै संभाल लूंगा। परवीन, अंगलियां तै न्यू दूर ना होया करै। खून के रिश्ते हैं ये, इनमें प्यार प्रेम दूरियां तै कम ना होया करै। ना भाभी, भाई ने आज यो साबित कर दिया कि यो मेरा सौतेला भाई है। अगर सागी होंदा तो के मन्ने छोड़ के आवै वो? भाई, या बात ना कह, कदे किसी चीज की कमी छोड़ दी थारे खातर। इब भी या बात कहेगा तो कहेगा भाई, अक सौतेला भाई हूँ। कदे जरूरत हो ना, नाड़ कटवा दिए, न्यू ना कहूँ क्यों कटवाओ, पर इब तुम घरां चले जाओ भाई, हाथ जोड़ूं। हाँ परवीन, ठीक सै, अच्छा। माँ बाबू भी टेंशन में होंगे, थम घर ने जाओ और उनने संभालो। माँ न्यू सोचती होगी खामखा के रा, के कहंदा हो, के खामखा भड़काओ मेरे खिलाफ, अच्छा कोनी लागे। सौ बात दिमाग में आवे भाई, हाथ जोड़ूं, तुम दोनों चले जाओ घर ने, माँ ने तारूंगा घर ने, इसी कोई बात कोनी। परवीन भाई, थम जाओ, मैं भाई के धोरै रहूंगा, मैं नहीं जाऊंगा भाई तै दूर, मेरे पै नहीं रह जागा भाई। भाई, समझा कर सीनू। भाई, मैं तेरे तै दूर रहने की मन्ने आदत कोनी, मैं नहीं रह पाऊंगा भाई तेरे तै दूर। आदत तो मन्ने भी कोनी भाई, लेकिन मजबूरी भी समझो यार तुम किसे की। ठीक है भाई, मैं तो जाऊँ हूँ, सीनू रह जाएगा दो चार दिन आड़े, समझा बुझा के फिर घाल दिए। और भाभी, एक बात ने और ध्यान में धर लियो, वो कमरा आज भी थारा ही है और आगे भी थारा ही रहेगा। उस घर पे सबका हक है परवीन, तो थारा और म्हारा के हो था? ना भाभी, माँ ने तो सारे तौर तरीके बदल दिए घर के। तेरा सामान हटा के ना उस कमरे में मेरा सामान धर दिया। अक जो बहू आओगी, वा इस कमरे में रहेगी। तो अगर तो या बात सै ना भाभी, तो मैं यो ब्याह ही छोड़ दूंगा। परवीन। पर तेरे कमरे में नहीं। ये बावली बात ना करे भाई, जो फैसला करके ले है ना, उस तरह मान ले। अर जा इब, लेट ना करे। ठीक है। और तू भाई का भी, अपना भी बराबर ध्यान रखिए। रोटी बना दे साथ में, हाथ। आजा। बिमला सुती पड़ी है। बिमला, ए, ए, आ सै कोनी के? अरे भाई, उठ ले। लेट रही थी। लेट रही थी। नमस्ते। बुखार तो नहीं हो गया? नमस्ते। बस बुखार तो के। जा बेटा, भीतर में जा तू। के बात है, आ सै कोनी? और क्यों उदास हो रही तू? के बताऊं भाई, मेरे हाथ तै हो तो गया गलत काम। कुलदीप बिना ना तो मेरा जी लागता, ना रोटी खाण नै जी करता। और तो और ये बालक नू कहे, म्हारी तो एक बांह टूट गई। ठीक सै, गया, खाण दे और कमाण दे, ये भाई ये रहे रे। दो छोरे रहे तेरे धोरे, आच्छी बात करण लाग रही सै। हाँ। किसी बात करे भाई, यो प्रवीण तो नाड़ ए ना ठांदा, उस दिन का मोधे मुंह पड़्या सै। दो चार दिन का होया कर, आपे आदत पड़ जाएगी फिर। ना भाई, ये कोनी भूलै। हाँ, भूलै कोनी। भूलेंगे ना, तो तू ना भूलण दिए। अच्छा, मन्नै बेरा है तेरा। ना भाई, इसी बात कोनी, मेरे बालकां में इतना मन था उसका, ना वो भूलण का जाए कोन्या। फूल जणा है ना उसमें तो, भूलण का कोनी वो। देखी सी, वो कौन मेरा तन तेरा सौतेला बेटा है वो। किसी बात करे भाई, तू कह सौतेला, दोनों भाई जब बे जा लिए थे उसके धोरै, छोटला तो उड़ै रह गया। अर कुलदीप की के बड़ाई करूं, मेरी बहू बिना मेरा सारा घर सुन्ना हो रहा है। बहू तो और आ जाएगी इब। अर देख, तू उदास रहेगी तो बालक आप फिरोगे, तू हंसो सुरे आकर जाण दे ना बीमारी नै। ना भाई, बीमारी ना कह। ओह, बीमारी ना कह, तन्नै बेरा कोनी। फिर हम कहनी है बीमारी सां, ठीक सै ना? हाँ। हम नू रहेगी तो हम भी ना आवांगे। हाँ, बड़ा वो तेरा पेट का जाम्योड़ा सै, सौतेला नू सै, अच्छा कटी रहण दे, तड़कै जमीन में और हिस्से गिरावैगा। ना भाभी, जमीन तो मन्नै करवा दी उनका नाम। हैं? क्या? हाँ। कर दिए ना बीघे ना, आपां सोचां थे वही। गलत काम करवा दिया तन्नै, पछताओगी तू। ना भाई, पाल्या तो मन्नै है, जमीन तो उसनै भी चाहिए। फिर गां का कुतरू भी पाला है, यो गेरण लारे टूक। इसका नाम करवा दे। इसका भी करवा दे। आई है दानवीर करण की औलाद। भाई कान तो देखा कोनी, एक टुकड़ा दे दूं, बोगी खा लेगा। भाई, तुम सिर में दर्द ना करो, मेरा पहला दिमाग पाटण हो रहा। अच्छा, अच्छी बात बताओ ना। दिमाग पाटण हो रहा सै। इतनी समझाई थी, अपनी नहीं माने या चाल, क्यों बेच देवां? के समझाई थी, मेरे बालक टूक भी कोन खावैं उस बिना। हाँ, वो मलंग नुई हो रहे सै। देखी, इसी ममता की मूर्त। आजा, रहण दे, पड़ण दे भाड़ में इसनै। इसनै समझाणा और भैंसां कै बीन बजाणा एक बात सै। मैं न्यू थोड़ी कहूँ, तम जाओ। परवीन, क्यों होया? कुछ नहीं राखी, तन्नै के बेरा कोन्या, तन्नै सारी बातां का बेरा है। देख परवीन, जो भी है ना, हालात पे छोड़ दे। क्यूकर छोड़ द्यूं हालात पे? मेरा राम बरगा भाई था, एक मिनट में दूर कर दिया माँ नै। एक बार भी ना सोची उनके बारे में, अक वो कित जावेंगे, कित रहेंगे, घर तै काढ दिए वे। अर फेर ऊपर तै मेरे तै कहवै है कि तन्नै इस कमरे में रहणा है, तो मैं क्यूकर रह लूंगा? मेरी माँ बरगी भाभी थी, आगे तै आगे हांड्या करती, अर एक छोटी छोटी चीज का ख्याल रख्या करती। परवीन, तू टेंशन मत ले, प्रिया तै भी मेरी बात होवै है। अर परवीन, अपणा ब्याह है, तन्नै तो खुश होणा चाहिए, अर तू उदास होवै है। देख राखी, मैं तन्नै पहला ही बता दूँ, अगर तू नू सोचै है भाभी की जगह लेके इस घर में आऊंगी, तो अपणे ब्याह के बारे में भूल जाइए। किसी बात करे है परवीन, प्रिया की जगह तो मैं जिंदगी में भी ना ले सकती। अर इतने प्रिया और कुलदीप इस घर में ना आवेंगे ना, इतने मैं भी ब्याह ना करूँ। जुकर तू कहोगा ना, नुए कहूँगी मैं भी। ठीक सै, नाट जाऊंगी मैं भी। ठीक है राखी, तेरा शुक्रगुजार हूँ मैं, अक तू समझी। मैं तेरे साथ हूँ परवीन। ठंडा पाणी है यो जमा गोली बरगा। के बात होगी, पी लिया? गरम धरया था और ल्या दी और। पी लिया, कोई बात ना। वो मैं न्यू कहूँ थी, मेरी भाभी रे भाई आए थे। अच्छा। और राखी नै छोड़ के गए सैं। अच्छा। और मैं उन तै किमे नुए होगी मेरी कह्या सुणी, और रूस की भाजगी मेरी भाभी। चालो एक बार। कोई बात कोनी, भाई भाण नू होया करे है। ना। तो थोड़ी जुबान पे काबू रख्या कर, के रखे बोली होगी तो उनने। ना, वो करड़े होके गए हैं दोनों। कोई ना, दो चार दिन में हो जाएगी सलह बलह। ना, एक बार चालो तम मेरे कहणा था। चलो चले। आ जाओ। ना, आपां नै के नू बेरा था, अक यो नू हो जा, करया तो नू था, अक वो लिकड़ गया, ये रींग रींग मर जाएंगे, हैं? और वा बुढ़ापा में नू सड़ के मर जाएगी। ना मरेगी तो हम मर जाएंगे, बटे वो एकला के करेगा? हाँ। सारा सौदा अपना हाथ में आ जाएगा। लेकिन वो तो ये दिखा रहे सैं, जमा ए नू दिखावैं सैं, ये दिखावैं जिब्बे ते वो मरेंगे। और तो और, वो तो एक भीतर पड़्या सै और एक वो छोटला उसके धोरे जा लिया। देखा ना, जुल्म की बात हो रही है। ये क्यां नै मरे थे? ये तो दूनी आपां नै तो आग तो नू लाई थी, वो तो लिकड़ के गया, और ये दोनों रींग रींग मर जाएंगे, और ये बुढ़ापा में नू मर जाएंगे। बेरा ना, इतनी समझाई थी वा, उसके कोई पल्ले ना पड़ी बात। बिमला। क्या ना पड़े थी पल्ले, पागल थी मैं तो। अरे तन्ने भाई होए पाछे भी शर्म नहीं आई के? हैं, मेरे घर में आग लगाण देणी, ये चाहवै था तू? इसा के कर दिया हमने? इब कहण लाग रे रे, नाश ए करवा दिया। तू ए राख ले सब किमे यार, हम बाबे बन जावां। वो तेरा सौतेला कोनी के वो? वो घर बिगाड़ दिया रे। घर बिगाड़ दिया रे। मेरे घर के कर दिए तन्ने चार टूक। थारी औलाद इसी सै, हम क्यों बिगाड़ां थे? बिगाड़्या है। औलाद क्यों थी? मेरे तो बेटे नू रोया करदे, तीनू के तीनू। आ तमने न्यारे न्यारे पाड़ दिए, थारे कहे तै मन्ने पाड़ दिए। फिर रोटी कोनी खांदी, दिमाग कोनी तेरे में? क्यों बानी मारी? एक परात भर की सत्यानाशी, तूने अपनी भाण का घर उजाड़ दिया। अर डूब के मर जा, सौतेला तो तू सै, तू मेरा सागी भाई ना लगदा मन्ने। क्यां तै उजड़ गया तेरा? हाँ। हैं? उजड़ेगा। उजड़ तो म्हारा रहा है। ना ज्यादा बोलण की जरूरत कोनी, ठीक है? भाई सै तो भाई की इज्जत कर। इज्जत सारी उम्र तो हो गई तमने खांदे रहा। हाँ। फिर तेरा काम कोनी करवाया किमे? अरे पहले करवाया ना, पहले भी समझाया करता। मान जा, समझ जा। मगर कोनी समझी, इब भी कानी सुन ली, सारी समझ गई। स्याणा, मैं तेरी सारी, सारी सुन ली। तो ठीक रहूं। अरे इनका तो खड़े होने का भी दम कोनी। सीख पत्थर नहीं पाड़दे हैं, थारी सीख नै म्हारा घर पाड़ दिया। हम तो रे किसे का जिक्र करां थे, हम उरे के बता थारा जिक्र है था। ए, तू समझदी क्यों ना? सौतेला है वो, सौतेला ही रहेगा, तेरा जामोड़ा कोनी। सौतेला था कोनी वो, तन्ने कर दिया भाई। अर इब जांगी, बहू बेटा ल्याऊंगी, अर तू मेरी देहली भीतर ना बड़ जाइए, बता दिए तेरे ते। मैंने सोच लिया, मेरा भाई भाभी मर गए मेरे नाम के, सत्यानाशी। जा तो, हम भी ना रोकां तन्ने, म्हारे खातर भी मर गई। यो रापड़िया कढ़ी बरगा, और म्हारे खातर सारे मर गए तमी। हाँ, आई सै आड़ै भुंडा थोबड़े की। मर ले बेबे के हेज में। इसे का भला चाहूं था मैं। हाँ, कोनी या। ठीक। इसे का भला करे, उसे का बुरा समझे। खा लेगी तो बेटे हाथ ते गुलगुले। हमने के ठेका ले रखा है? इसका टूक देंगे, तलै टूक और ऊपर जूत, या रोंदी नहीं हांडे, और उरे आओगी अपना घर ने। चल डॉक्टर दिखा ले एक बार, टाइम बता दे, दवाई दुवाई दे दे किमे। ठीक है, तो चलो फिर। अरे किमे पैर तो ले इधर। परवीन, माँ, राम राम। बाबू, राम राम। राम राम बेटा। ठीक है? ठीक है बेटा। हाँ, ठीक सूं बाबू, आप बताओ। ठीक है। बालक ने बताई कोनी बेटा। माँ लेण आई है भाभी ने। लेण आए, हाँ भाई। हाँ। लेण आए हो? हाँ बेटा। इसा कच्चा मन नहीं करया ना बेटा, कोई बात कोनी, घर भी हो जाया करे। के बात बेटी, अपना घर है। मामा ने आग लगा रखी थी सारी। मामा ने इनके मन में न्यू भर रखा था, कुलदीप इसका सौतेला बेटा है, काल ने राखी उस घर में आवेगी, फिर ये न्यारे न्यारे पाटेंगे, इनकी जमीन बटेगी और सब तै मोटा लालच, आपां तीनों भाइयां ने न्यारे पाड़ के वो न्यू फायदा ठाणा चाहवे थे, अक वो तो न्यारा पाट जाएगा और ये दोनों कुरड़ कुरड़ मर जाएंगे, तो सबके मुंह नगा रह जाएगा। बेटा, फोकट का खा खा के उरे हिल रहे थे वे। वे न्यू सोचे म्हारा राज रहवै, अर बेटे न्यारे पाड़ दे। अर बेटा, मेरे में अकल कोनी थी, मन्ने बहकाई मान ली। मैं गलती मान लूं बेटा, चालो घरां। माँ, यो के करो हो? आपने बेरा है कितनी जरूरत थी मन्ने परिवार की, और खास कर तो आपकी। हाँ बेटा। पूरे दिन आपने याद करे जाया करती। हाँ, न्यू कह्या करें ना, अपने नुआं ते दूर कोनी हो मांस, और अपने भी दूर ना होंदे, ते मैं आ गई ना टाइम पे, भगवान ने बुला ली। अरे भाभी, टेंशन क्यों ले हो? हम तो दूर होके भी साथ में थे। सही कहा भाई। चलो फिर, रो क्यों, खुशी का टाइम है तो। हाँ, चल बेटा। चलो। अरे माँ, पूरा ध्यान रखिए उस भाभी का। हाँ, चल। ताला लगा दे। हाँ, चाबी ले ले, आजा, आ जाओ। चल।